শালার ইন্ডিয়া দেশটা এত খারাপ। এই যে ফসিল করলাম, এই শালার আর ওই যে আতি আয়ে মহিষ আয় ফসিল নষ্ট করা। এই যে টান জমি, পানি তাহে না, কি একটা মুশকিল করছি। হ্যাঁ, পানি দিতেই তাহে না। এই শালারা খালি মুতে হাই রে, গন্ধ সেরেঙ্গা গন্ধ রে। बांग्लादेश कितना सुंदर है, मैं यहाँ पर भागूंगा, कितना भाजे देखागा, बांग्लादेश में चुरमार करूंगा, जाऊंगा क्या कैसे, हम यहाँ से घूर के जाता हूँ, भागूंगा मैं, लुकूंगा मैं, मेरा मैं তুই আমরা দেশ এই বহিরে আগর সালার बात कोई ना दे, हम आया नहीं, आ रहा नहीं। एक का बंगाली 10 इंडियन, एक बड़ा अमृत से आया आगोश गोष्ठी सुता कितना शक्ति है बंगाली के। गंध की भाड़ा सुधा खाना खा